अस्सलाम वालेकुम। मुझे नालो माशूक अली है। मां शदात कोट जे एक निजी होटल में मौजूद आया। शदात कोट PS 14 ते जो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो उम्मीदवार है उन के खिलाफ तारीख़ में पहिरियों दफ़ो शदात कोट की तमाम जमायतूं एक पेज से गॾु थी करे पंहिंजो जो कैंडिडेट है उनके साम्हूं जो अॼु आणण जे ऐलान कयो अथनि। असां सां गॾु मौजूद है शदात कोट PS 14 GDA की टिकट ते जो इलेक्शन विढ़ंदड़ मीर मुज़फ़र खान बिरोई उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। जो अॼोको जो ही प्रोग्राम थियो है उन जे बारे में छा था ॻाल्हाइनि जो ॻाल्हि। अस्सलाम वालेकुम हाँ, सर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माशूक भाई वॾी महिरबानी तव्हां साफ़ी दोस्तनि जी। शदात कोट जे नौजवाननि जो जज़्बो तव्हांखे नज़र अची रहियो आहे ऐं शदात कोट जे दोस्तनि पहिरियों चकर तारीख़ में सभिनी पॉलिटिकल पार्टियुनि गॾिजी 8 फेबरवरी इलेक्शन डे खां अॻु में हिकिड़ी इलेक्शन करे छॾी आहे, पंहिंजो फ़ैसिलो करे छॾियो आहे, असां ते एतमाद कयो आहे ऐं मां हिन वक़्तु शदात कोट जे शऊर जो कैंडिडेट आहियां ऐं इंशाअल्लाह 8 फेबरवरी ते असांखे शदात कोट जा दोस्त जीअं एतमाद करे उन्हनि जी महिरबानी सां असां खटे ईंदासीं, उन खां पोइ असां साबित करे ॾेखारींदासीं त असां वाकई शदात कोट जा उम्मीदवार हुयासीं ऐं पूरी ज़िंदगी पंहिंजी शदात कोट लाइ वक़्फ़ करे ॾेखारींदासीं। सर छा कारण आहिनि जेको शदात कोट में जेका तव्हांजी गॾिजाणी थी आहे हिते तमाम जेके स्टेक होल्डर हुया तव्हां सां मौजूद हुया ऐं हालांकि PS 14 जेको तक आहे उन में शदात कोट कुबो सीद खान सिजावल 157 पोलिंग स्टेशनूं आहिनि। इहो सॼो कवर करण जे लाइ उन इलाइक़े खे कवर करण जे लाइ उतां जा जेके मौजूदीन हुया जिन माण्हुनि वटि वोट बैंक आहे उहे मौजूद नज़र न आया असांखे। माशूक भाई हिन टाइम ही जेका प्रेस कॉन्फ्रेंस हुई उहा असांजी ठहियल कमेटी जी हुई। जेके पॉलिटिकल पार्टियुनि जूं दोस्त आहिनि कि जेके भी पॉलिटिकल पार्टियूं आहिनि उन्हनि जा ई नुमाइंदा कुबो ऐं सिजावल तालकनि में वेठा आहिनि ऐं इन्हनि जा मर्कज़ जा दोस्त मथे खां असां सां गॾु आहिनि। ही हिकिड़ो पॉलिटिकल प्रोसेस आहे। बाक़ी रही ॻाल्हि वोट बैंक रखंदड़ जी त माशाअल्लाह असांजे अॻियां उम्मीदवार जेके आहिनि अधु वर्ग त उहे असांजे लाइ करे चुका आहिनि। शदात कोट में हिकिड़ो बि वोट बैंक रखंदड़ न आहे जंहिंसां हुननि ज़्यादती न कई आहे। अगरि तव्हां बिरादरियुनि ते वञो त हुननि सभिनि बिरादरियुनि सां ज़्यादती कई आहे। अगरि तव्हां मज़हबी जमायतुनि ॾे वञो हुननि सभिनि सां ज़्यादती कई आहे। अगरि तव्हां कॉम्परस्तनि दोस्तनि ॾे वञो हुननि सभिनि सां ज़्यादती कई आहे। अगरि तव्हां तालीम याफ़्ता दोस्तनि ॾे वञो उन्हनि सां ज़्यादती कई आहे। अगरि हिते तव्हां सिविल हॉस्पिटल जो अगरि हिकिड़ी शइ ट्रामा सेंटर ई खणो त उहा ज़्यादती सॼे शहर सां पंहिंजे मुआशिरे सां घणी थियल आहे। असांखे सिर्फ़ु हिकिड़ी शइ करणी आहे। मां दोस्तनि खे वर्जाए चवां थो त इलेक्शन असां खटे चुका आहियूं। सिंध जो शऊर शदात कोट जो शऊर असांखे वोट ॾेई चुको आहे। असांखे सिर्फ़ु महिनत करणी, इलेक्शन में धांधली जेका हू वॾेरा कंदा आहिनि रवायती उनखे सिर्फ़ु रोकणो आहे। बाक़ी रिज़ल्ट असांजे साम्हूं आहे ऐं हुननि में ख़ौफ़ तारी थी चुको आहे। अॼु खां अॻु में प्रीवियस जेके इलेक्शनूं हुयूं उन इलेक्शननि में ऐं हिन इलेक्शन में हिकिड़ो तव्हांखे वाज़े फ़र्क़ु नज़र ईंदो त अॻे शहर जा माण्हू असां अपोज़िशन वारनि खे चवंदा हुआ त साईं ॻाल्हि इहा आहे त असां तव्हांखे लिखी सपोर्ट कंदासीं, असां साम्हूं नथा अची सघूं जो हू ताक़तवर आहिनि। 2024 जी वाहिद इलेक्शन हूंदी जो शहर जा माण्हू उन्हनि खे चवंदा त साईं असां तव्हांखे लिखी सपोर्ट कंदासीं, सॼो शहर हिकिड़े पासे असां सरेआम तव्हां सां नथा। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको नुमाइंदो आहे मीर नादिर मक्सी शदात कोट में हिन वक्त ताईं बाज़ाब्ता तौर ते उन पंहिंजी वर्क मुहिम जो आगाज़ नाहे कयो। उन जा खोड़ सारा कारण आहिनि पर तव्हां जेको अॼु जेको फ़ैसिलो थियो आहे तव्हां कॾहिं खां पंहिंजी वर्क मुहिम जो आगाज़ कंदव? माशूक भाई असां अल्हम्दुलिल्लाह वर्क पंहिंजी काफ़ी जंहिं ॾींहुं खां असां फॉर्म बहाल थियो आहे उन ॾींहुं खां असां शुरू कई आहे। रोज़ सुबुह जो मां UC वाइज़ दोस्तनि सां वञी मिलंदो आहियां ऐं मीर नादिर मक्सी साहब इन करे पंहिंजी वर्क मुहिम शुरू न कई आहे जो हुननि जी सियासत सॼी ज़िंदगी इहा रही आहे त हू नोटेबल्स खे पंहिंजे बंगले ते घुराए उन्हनि खे बिरादरियुनि ऐं मुख़्तलिफ़ तरीक़नि सां वोट वरिता आहिनि। हुननि वटि अवाम में वञण जो को हुननि वटि टीम मैनेजमेंट ई न आहे। हुननि जे इहा वस जी ॻाल्हि ई न आहे। मां तव्हांखे चैलेंज सां चवां थो त जॾहिं अख्तर जब्बार मुज़फ़र ऐं ही सभु सियासी दोस्त असां शहर में निकिरंदासीं त हुननि खे पाण खे लिकाइण खां सवाइ ॿियो को रस्तो न आहे। हू मैनेज ई नथा करे सघनि इलेक्शन। तमामु बहितर। असां सां गॾु मौजूदु आहे जेको 2018 जी इलेक्शन में कॉन्टेस्ट कंदड़ शदात कोट में शऊर खे जेको आहे त हिकिड़ो उभारींदड़ जेको शख़्स आहे बैरिस्टर अख्तर हुसैन जब्बार जेको आहे त 2018 जी इलेक्शन में जंहिं हिसो वरितो पर शदात कोट जी बदकिस्मती चऊं या साईं जिन जो पंहिंजो ज़ाती को मामिलो हुजे जंहिं 2024 जी इलेक्शन में हिसो नाहे
वरितो, हिन रिंग में मौजूदु न आहे, किंग थियण जे लाइ जेको आहे उनखे जेको आहे हिते हुजणु ज़रूरी हुयो, पर अॼोकी जेका ही मीटिंग या गॾिजाणी जेका आहे सॼो सिनेरियो जेको उनजे मथां वञे थो। ऐं जेको हिन किंग जेको किंग मेकर जो जंहिं किरदारु अदा कयो आहे बैरिस्टर अख्तर जब्बार शेख, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। सर, पाकिस्तान में हिन वक़्तु जेके हालात जेके जुड़नि पिया, छा था सम्झो जेको 2-3 ॾींहंनि खां वठी जेके मामला जुड़नि पिया, उन खां पहिरियों जेका बलोच मूवमेंट तरफ़ां जेको इस्लामाबाद में जेके धरना जारी आहिनि मारंग बलोच जी अॻुवाणी में, उन खां पोइ जेको ईरान खां जेको हमलो कयो वियो, अॼु ताज़ो जेको आहे डेरा बुगटी खां DRO जेको आहे त पंहिंजो थ्रेट अलर्ट जारी कयो आहे त को बि नुमाइंदो वर्क मोम में न वञे, किथे बि को तक़रीबकारी जो वाक़ियो पेश अची सघे थो। इस्लामाबाद जेको आहे इंतिज़ामिया वफ़ाक़ खे ख़त लिखी चुकी आहे त जेको हिते को तक़रीबकारी जो वाक़ियो थी सघे थो। छा अहिड़े माहौल में इलेक्शन मुतवक़ा आहे? साईं ॾिसो, इलेक्शन कराईंदड़ त हिन मुल्क में हिकिड़ो ई इदारो रहियो आहे, सभिनी खे ख़बर आहे। हाणे इलेक्शनियूं उन्हनि जे हथ में हूंदियूं आहिनि ऐं इहो मुंहिंजो उन्हनि खां वॾे में वॾो गिला शिकवा हूंदो आहे त तव्हां इलेक्शननि मां हथ कढो, असां तव्हांजा ख़ादिम आहियूं सॼी उमिरि, इलेक्शननि मां हथ कढो, सियासत तव्हांजे वस जी ॻाल्हि कोन्हे। हाणे ॻाल्हि इहा आहे त कुझु जेको वायुमंडल ई हले त इहो 9 मई खां पोइ जो आहे, हीउ 3 ॾींहंनि जो न आहे। 9 मई खां पोइ जेको इमरान ख़ान खे अंदरि कयो वियो आहे, उनजे पार्टीअ ते, उनजे माण्हुनि ते, उनजी औरतुनि खे, उनजे ॿारनि बचनि जी तज़लील कई वई आहे, सिर्फ़ु इन जे करे त उहा हिकिड़ी पार्टी जेका आहे उहा चुप रहे, हाराए ऐं उनजो जेको आहे वोट न थिए। हे उन ई साज़िश जो हिकिड़ो हिसो आहे। हाणे हू ॾिसनि था शायदि त छो जो पंजाब जे अंदरि इमरान ख़ान खटे थो, KPK जे अंदरि इमरान ख़ान खटे थो, उते उनजो ह्यूज वोट बैंक आहे। जॾहिं इहो पंजाब जे अंदरि KPK जे अंदरि खटे थो त वफ़ाक़ वियो, असुल जंग वफ़ाक़ जी आहे, बाक़ी हेॾे असांखे केरु ध्यानु ॾींदो आहे। हाणे उन जे करे ही शायदि हिननि जूं डीलियूं मथे न ठहियूं आहिनि, जंहिंजे करे हिननि खे लॻे थो त मता इलेक्शन असां हारायूं, नून लीग वारा ऐं पीपल्स पार्टी वारा, उन जे करे इहो बि कोशिशि कनि था त या त सफ़ा अपोज़िशन खे असां चुप कराए विहारे छॾियूं त इलेक्शन खटी वञूं, या जे उहो नथो थिए त पोइ असां इलेक्शन खे मुलतवी कयूं। हाणे ॾिसूं, जेकॾहिं उहो मुतमिन थी विया त बाबा अपोज़िशन सफ़ा दॿिजी वई आहे, तबाह थी वई आहे, त पोइ हू इलेक्शन कराईंदा, जे इहो न लॻुनि त उहो मुलतवी थींदी। सर, इन में को बि शक न आहे, तव्हां सुठा सियासतदान आहियो, रिंग में मौजूदु न हुजण जे बावजूद बि तव्हां हिन वक़्तु सियासत जो जेको आहे मर्कज़ बणियल आहियो। तमामु जमायतुनि जी मजबूरी आहे तव्हांखे खणी हलण जी। शहदाद कोट में ऐं PS 14 ते जेका इलेक्शन जेका थिए पई, इन में केतिरा पुरुमीद आहियो? जेका हीअ जेका गॾिजाणी थी आहे, जेके दोस्त गॾु थिया आहिनि, छा इन सभिनी माण्हुनि वटि एतिरो वोट बैंक आहे जेको नादिर मक्सी जो मुक़ाबिलो थी सघे? साईं, पहिरीं ॻाल्हि त इहा आहे त रिंग में न रहण जो फ़ैसिलो उहो हिकिड़ो कॉन्शियस फ़ैसिलो हुयो त बाबा शहदाद कोट जी आवाम खे छा घुरिजे। असांखे त घणो कुझु घुरिजे न, असां जेके कैंडिडेट्स आहियूं हिननि खे त हर शइ घुरिजे। असां इलेक्शन में बि बीहूं, 18 में बि बीहूं, 24 में बि बीहूं, 29 में बि बीहूं, 33 में बि बीहूं, पर आवाम खे छा घुरिजे? आवाम खे इहो घुरिजे त बाबा इन ज़ुल्म मां असांजी जिंद छॾायो। उन ज़ुल्म मां जिंद छॾाइण जे लाइ इहो ज़रूरी आहे त कुझु माण्हुनि खे क़ुर्बानी ॾियणी पवंदी। हालांकि सॼे शहर जी सपोर्ट हूंदे बि, अवाम जो रायो हूंदे बि, मां पंहिंजो पाण खे पोइते इन जे करे कयमि त जीअं असां हिकिड़ो उम्मीदवार बीहारे सघूं, पोइ उन उम्मीदवार खे वठी असां अवाम में वञूं ऐं चऊं त बाबा हाणे तव्हां जेको 90 खां वठी रहो था, अॼु असां 24 में करे ॾिनोसीं, हिकिड़ो बीठो आहे, अचो हाणे, अचो त हाणे हिनखे हारायूं। पुरुमीद असां एतिरो आहियूं जो जेकॾहिं मां इहा दावा सां ॻाल्हि थो कयां, एतिरो वोट नादर मक्सी जे ख़िलाफ़ु मौजूदु आहे, एतिरो वोट मौजूदु आहे, जेकॾहिं असां वञी हाणे सुम्ही बि पऊं न, इलेक्शन रुगो फ्री फेयर कराए वियासीं, असां खटी वेंदासीं ऐं 10,000 वोटनि सां खटंदासीं। तमामु सुठी। बैरिस्टर अख्तर जब्बार, तव्हांजो चवणु इहो आहे त वोट बैंक तमामु जेको आहे मुख़ालिफ़ जेको वोट आहे तमामु घणो आहे, उनखे जेको आहे टेक्निकल तरीक़े सां गॾु करण जी ज़रूरत आहे, ऐं जेके तव्हां दोस्त गॾु थिया आहियो ऐं तव्हांजो जेको जज़्बो आहे इन में को बि शक नथो करे सघिजे, पर आया हिन इलेक्शन में सिर्फ़ु जज़्बे सां गॾु ऐं ॿियो जेको आहे जेको फाइनेंशियली जेको हिते कमु करण जी ज़रूरत आहे, करोड़नि रुपयनि जी जेका इलेक्शन आहे, छा जेके तव्हां सभु गॾु थिया आहियो इहो वोट सां गॾु हिन कैंडिडेट खे माली सपोर्ट बि कंदा? ज़रूर, इंशाल्लाह, सिर्फ़ु मां न, इंशाल्लाह सॼी अवाम कंदी। माशूक साहब, तव्हां बि इंशाल्लाह कंदव, अहिड़ो माहौल जुड़ंदो।
हे तव्हां ॾिसंदव त कीअं ईअं हवा मटिजी थी वञे, कीअं नौजवान ईअं सेल्फियूं कढाईंदा ऐं ईअं एक्साइटेड थींदा था वतन। हे नौजवान निकिरंदा, हे तव्हां जेको माहौल ॾिसंदव 24 में कॾहिं ज़िंदगीअ में ॾिठो हूंदो न ई इंशाअल्लाह। जेकॾहिं ॿियनि तकनि में ज़िंदगी में कॾहिं तव्हां